लो तारलो से एगो हम दवाई मांगतनी देवर देवरानी छोट ननद लो से दवाई एगो मांगतनी कि हम गांव से जब से आइल बनी यार तब से हमार खांसी नहीं जात। आ खांसी के वजह से हम ख़त्म हो गइल बनी। कोनो दवाई बा तो बताव लो हमरा के। खाली कमेंट में बता दियो जो हई दवाई का। ऐसे तो 3 गो सिरप के बोतल आइल बा। ससुरा कौनो काम नइखे करत। ठीक बा। पता बा हम कल का खइले बनी? गुस्सा से बर्फ खइले बनी। ठीक बा। उ कौन बर्फ जौन बिहार में चाहे बहुत पहले घीस के मिलत रहला और मिट्टी के बर्तन में उहे बर्फ खइले बनी 10 रुपया के। चल ससुरा ते हरबे कि हम हारब हम देख लेते। ठीक बा। तनी बतावलो दवाई तो तनी हम देख लीजिए कितना हमार ननद वालो देवर वालो और हमार भाई वालो हमरा से प्यार करे वाला कि हमरा के दवाई मैसेज पे कमेंट पे बतावता लो। राधे राधे।